भान सैदाबाद में 27वीं आईनी तरमीम खिलाफ ऑपोजिशन इत्तेहाद जी सदत एहतजाजी रैली करी वई। रिपोर्ट करे रहियो आहे आदम मिंगल। एसयूपी सरबराह सैयद ज़ैन शाह तरफां अॼु 27वीं तरमीम मंज़ूर थियण ख़िलाफ़ कारो ॾींहुं मिलाइण जो ऐलान कयो वियो हो। उन ऐलान बैदि एसयूपी भान पारां बुढ़ा हाउस खां एहतजाजी रैली कढी प्रेस क्लब भान अॻियां धरणो हणी सिंध हुकूमत ऐं कारो कानून 27वीं तरमीम ख़िलाफ़ नारेबाज़ी कराए रहिया आहिनि। अचो त मौजूदा अॻवाननि सां ॻाल्हि ॿोल कयूं त उन्हनि जो छा चवणु आहे। यूनाइटेड पार्टी सां गॾु तहरीक तहफ़ुज़ आइन पाकिस्तान जे तरफ़ां मुल्कगीर एहतजाज आहे। ख़ासि तौर ते सिंध जे हर हिकु नंढे वॾे शहर में कारा झंडा कारियूं पटियूं ॿधी क़ौमी कारकुन ऐं मुख़्तलिफ़ सियासी जमायतुनि जा कारकुन रोडनि रस्तनि ते आहिनि ऐं हिकिड़ी सदा बुलंद करे रहिया आहिनि त 27वीं तरमीम नामंज़ूर। असां सम्झूं था त 27वीं तरमीम सिंध जा हक़ गज़ब करण जी साज़िश आहे। सिंध जी सॉवरेनिटी, सिंध जो वसीला, सिंध जा जेके कुदरती वसीला, उन सां गॾु सिंध जो पाणी, सिंध जो गैस ऐं सिंध जा रोड रस्ता ऐं सिंध जी जेका डेमोग्राफी आहे, उन समेत जेके बि सिंध जा जेके आइनी हक़ आहिनि उहे सभु गज़ब करण जी साज़िश आहे। असां सम्झूं था त 27वीं तरमीम सिर्फ़ु पीपल्स पार्टी पंहिंजी हुकूमत खे ड्रेग ॾियण जे लाइ करे रही आहे। जेसि ताईं हुकुमरानीअ में आहिनि पर हुकुमरानी खां लहनि, जेकर माण्हू मारीनि, क़त्ल कनि ऐं मुल्क जो ज़ियान कनि, मुल्क टोड़ीनि, उन्हनि जे लाइ आर्टिकल 6 उहो 6 आर्टिकल मां इन्हनि खे गुज़रणो पवंदो। सूबनि खे टोड़ीनि पिया, इहा 28वीं तरमीम आणीनि पिया। असां हुकुमराननि खे इंतबाह करण निकिता आहियूं। अॼु सॼो मुल्क एहतजाज करण निकितो आहे। ये जेका इस्तिफ़ा ॾिननि चीफ ऑफ आर्मी स्टाफ के प्रेसिडेंट के त जीअं मरण घड़ी ताईं हिन खां केरु पुछाणो न करे, जेको कंहिं बि लिहाज़ सां शरई इख़लाक़ी समाजी कंहिं बि कानून सां उहो जाइज़ कोन्हे पियो। हींअर को बि रस्तो कोन बचियो आहे। जेके अदलिया आहे उहा बि कंट्रोल थी वई आहे, उन जे समय का शइ न रही आहे। सिंध में सॾु साईं ज़ैन शाह जो ज़रूरु आहे, पर ही पूरे पाकिस्तान में आहे। असांजा भले हे लाश केर आहिनि तॾहिं बि असां पंहिंजी जंग जारी रखंदासीं। वधीक असांजो एसयूपी जो जेको मरकज़ी सदर आहे साईं ज़ैन शाह, उन जेको बि हुकुम कयो पोइ शटर बंदि हड़ताल जो हुजे, रोड जो हुजे, रस्तनि जो हुजे, या ॿॿरलो स्टाफ जो हुजे, जेको बि असांजे मरकज़ी सदर सैयद ज़ैन शाह हुकुम जारी कयो असां हुनखे लबाइक करे निकिरी पवंदासीं। इनशाअल्लाह हिननि जा ग़लति फ़ैसिला जेसीं ताईं हिननि खां वापसि न वठाईंदासीं तेसीं ताईं घर ॾे सुख जो साह न खणंदासीं। हुकुमरानी कंदासीं, इहो तव्हांजो भुल आहे। असीं तव्हांखे हिन एहतजाज जे ज़रिए इहो बि चऊं था, नाहक तव्हां इमरान ख़ान खे क़ैद करे रखियो आहे, उनखे फौरन आज़ादु कयो वञे ऐं जेको तव्हां 27वीं आइनी तरमीम जेको मंज़ूरु कयो आहे उनखे वापसि कयो। ऐं हितां जा जेको हुकुमरान मुराद शाह, इनखे चऊं था तव्हां MQM खे सहूलियत ॾेई ऐं तव्हां सिंध खे टोड़ण जी जेका साज़िश कयो था, क़तई तौर तव्हांखे सिंधी माण्हू बर्दाश्त न कंदा। इन लाइ बिलावल खे वज़ीर आज़म करणो आहे, पर कतई बि असां इहो करण न ॾींदासीं। असीं मीडिया जे थ्रू हिकिड़ो मैसेज आहे सिंधी अवाम खे त तव्हां मिसाल वठो, बलोचन खां मिसाल वठो, पख्तूनख्वा खां, तव्हां क़ौमी हीरनि सां गॾु थियो। PTI तव्हांजे हर हिकिड़े ॻाल्हि ते लबैक कंदी इंशाअल्लाह। सिंध जे ॿियनि शहरनि जी मोरो में 27वीं आईनी तरमीम खिलाफ ऑपोजिशन इत्तेहाद जी सदत एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। वीडियो लिंक ते मौजूद आहे मोहम्मद अमीन चौहान। जी बिल्कुल, तहरीक तहफ़ुज़ पाकिस्तान तरफां मुल्क अंदर ऐलानियल एहतजाज सबब मोरो शहर अंदर पिण मुख़्तलिफ़ पार्टियुनि जे तरफां मोरो शहर में एहतजाजी रैली कढी वई आहे। हीअ जेका एहतजाजी रैली आहे उहा मोरो शहर जे पुराणी नादरा खां मेरान सिटीज़न क्लब ताईं कढी वई आहे। इन एहतजाजी रैलीअ में अलामती जनाज़ो पिण खणी ऐं कारकुननि तरफां 27वीं जेका गैर आइनी तरमीम आहे उहा मंज़ूर करण सबबि मुल्क अंदरि जेको आहे सो डपेट पैदा कयो पियो वञे ऐं मुल्क खे नुक़सानु ॾियण जे लाइ हीअ जेके गैर आइनी तरमीमूं जेके आहिनि उहो पेश कयूं पियूं वञनि। इन्हनि तरमीमुनि सां मुल्क जो ढांचो जेको आहे उहो तब्दील कयो वेंदो, जेको कंहिं बि सूरत में असां तब्दील करणु न ॾींदासीं। इन्हनि मुज़ाहिरो कंदड़ मुज़ाहिरीन तरफ़ां मुख़्तलिफ़ क़िस्म जे नारेबाज़ी पिणु कई पई वञे ऐं उन्हनि पारां इहो मुतालबो कयो पियो वञे त फौरी तौर ते जेका हीअ तरमीमूं कयूं वियूं आहिनि उहे ख़तमु कयूं वञनि। जेकॾहिं हीअ तरमीमूं वक़्त खां अॻु ख़तमु न कयूं वञूं त हीअ जेका तहरीक आहे उहा मुल्कगीर ऐं मुल्क खां ॿाहिरि पिणु हलाई वेंदी। जी नाज़रीन, शहदादपुर में 26वीं ऐं 27वीं आईनी तरमीम खिलाफ ऑपोजिशन इत्तेहाद जी सदत एहतजाजी कैंप क़ाइम कयो वई। कैंप में वकीलनि ऐं PTI जे कारकुननि बि शिरकत कई। रिपोर्ट करे रहियो आहे मेहदी पवर।
जी नाज़रीन, हिन वक़्तु एडिशनल कोर्ट जे साम्हूं पाकिस्तान आईन तहफ़्फ़ुज़ जे तरफ़ां जेको आहे कैंप क़ाइमु कई वई आहे, जिथे वकीलनि खां गॾोगॾु सिविल सोसाइटी PTI जे अॻवाननि पिणु शिरकत कई आहे। हिते मौजूदु जेके अॻवान आहिनि उन्हनि खां पुछंदासीं त 26 27 तरमीम जे हवाले सां उन्हनि जो छा चवणु आहे ऐं इम्कानी जेके 28 तरमीम आहे इन हवाले सां इन जो कहिड़ो मौक़िफ़ आहे। जॾहिं सवाल पुछियो वियो त भई ही तव्हां जेको आहे जुडिशरी खे कहिड़े पासे खणी था वञो, त इन्हनि वटि हिकिड़ो ॾाढो भलो जवाबु हो त हीअ चवंदा त भई दुनिया में इहो सिस्टम ईअं ई राइजा, उते जेके जस्टिस चीफ जस्टिस आहिनि उहे ईअं खया वेंदा आहिनि। त भई दुनिया जेका आहे उहा सिविलाइज़्ड आहे, उहे आज़ादु मुल्क आहिनि, उते जेके हुकूमतूं ईंदियूं आहिनि उहे अवामी ताक़त सां ईंदियूं आहिनि ऐं कंहिं लिकियल ताक़त या 47 जे बुनियाद ते न ईंदियूं आहिनि। त उन्हनि मुल्कनि में उहा ॻाल्हि ठहे थी, असांजे मुल्कनि में इहा ॻाल्हि ठही कान थी। हाणे 27 जेका आंदी अथनि, पहिरीं हिकिड़ो सिस्टम ठाहियो अथनि, पंहिंजो चीफ जस्टिस आंदो अथनि, हाणे उन सुप्रीम कोर्ट जी हैसियत ई ख़तमु करे छॾी अथनि। सुप्रीम कोर्ट जी हैसियत कीअं था ख़तमु कनि त हिकिड़ा रिटायर जस्टिस जेके हिननि जा दादला हूंदा ज़ाहिर माज़ी में, उहे उन्हनि खे खणी कॉन्स्टिट्यूशनल कोर्ट में आंदो वियो आहे ऐं ॾींहं सभु कमु थिया आहिनि, न को घणो बहस थियो आहे, न अवाम में उन्हनि जा मसूदा मोकिलिया विया आहिनि। रातो राति इहे कारा बिल पेश करे इन्हनि खे पास कयो वियो आहे, जंहिंमें पीपुल्स पार्टी, मुस्लिम लीग नून ऐं संदसि नंढड़ियूं नंढड़ियूं टांगा पार्टियूं जेके इत्यादि सभु ज़िम्मेवार आहिनि। मथां इन भुल में हुजनि पीपुल्स पार्टी या नून लीग, त असां त इहे ज़िम्मेवारियूं लागू कोन थियूं थियनि। तो मकसद एक ही है कि जो गैर आइनी 26वीं और 27वीं तरमीम हुई है उसका खात्मा होना चाहिए। बल्कि मैं तो एक और बात सुन रहे हैं मीडिया में कि अभी 28वीं तरमीम ला रहे हैं, जिसके अंदर सूबों को मजीद उसके अंदर से सूबे बनाए जा रहे हैं। जैसे सिंध के अंदर 3 सूबों का है, टोटल 12-14 सूबे सुन रहे हैं 28वीं तरमीम में। तो ये मुल्क को पता नहीं किस तरफ लेके जा रहे हैं। यहाँ पे इस्तिस्ना दिए जा रहे हैं, जो है मुल्क के अंदर लूट मार करे उसके बाद उसको इस्तिस्ना मिल जाए, ना उस पर FIR, ना कानून, ना कुछ कायदा। त हिकिड़े पासे क़ुरान जी आयतूं ॿुधाई वेंदियूं आहिनि, अल्लाह जो हुकुम, नबी जा तरीक़ा ॿुधाया वेंदा आहिनि कि आप पे बुरा वक्त है, आपको लड़ना है। और एक तरफ एक शख्स के लिए ये आइनी तरमीम की जा रही है कि उसको इस्तिस्ना चाहिए। इस्तिस्ना तो यहाँ के एक गरीब मिस्कीन अबोझ आदमी को चाहिए, जिसका ना कोई पुलिस में कोई है, ना कोई अस्पताल में इलाज है। तो ये हमारा मुल्क किस तरफ लेके जा रहे हैं। लिहाजा कौम ने ये तय किया है कि आप ये 26वीं 27वीं 28वीं जो भी आपने तरमीम करनी है, इंशाअल्लाह ताला पाकिस्तान की आवाम इनकलाब के लिए तैयार खड़ी है। और अगर आपका यही रवैया और आपका यही तरीक़ेकार रहा तो हम इसको बिल्कुल भी कबूल नहीं करेंगे। जिन्हनि तव्हां जो ॻाल्हियूं ॿुधियूं, हुननि जो इहो चवणो हो त 26 27 तरमीम मुल्क जे लाइ इंतिहाई हानिकार साबित थींदी, जंहिंमें मुल्क में ॾफेर वारी सूरत पैदा थींदी। हिन जो चवणो आहे त मुस्तक़बिल में जेकी 28 तरमीम आंदी पई वञे उहा मुल्क टोड़ण जी साज़िश आहे। अहिड़े क़िस्म जी तरमीमूं करे मुल्क में हिकु नओं माहौल ख़राबु करण जी कोशिशि कई पई वञे, जंहिंखां हुकूमत खे गरज करणु घुरिजे। नाज़रीन, सुजावल में 27वीं आइनी तरमीम ख़िलाफ़ तहरीक इंसाफ़ जी सॾ ते रैली कढी वई। मुज़ाहिरीन WTN जो रिपोर्टर शहबाज़ मेमण सां ॻाल्हि ॿोल कई आहे। अचो तव्हांखे ॾेखारियूं। सुजावल में पाकिस्तान तहरीक इंसाफ़ पारां 27वीं तरमीम के गैर कानूनी करार ॾींदे नेशनल प्रेस क्लब सुजावल साम्हूं मुमताज़ शाह बुखारी जी अॻवानी में एहतजाज कयो वियो। मुज़ाहिरीन हथनि में कारियूं पटियूं ॿधी एहतजाज जी अलामती इज़हार तौर हुकूमत ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई। उन मौक़े ते PTI अॻवाननि WTN न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त आइनी 27वीं तरमीम वजूद में आंदी पई वञे ऐं जेके जंहिंमें न अदालत जी आज़ादी, न पार्लियामेंट्री आज़ादी, न ई को आवाम खे फ़ाइदो, न का आवाम जी भलाई। त तव्हां जेको हुनखे अंदरि विहारे वेठा आहियो बेगुनाह बेसबबु। कल्ह हुनजी जेको हुनजी न्याणियुनि सां, हुनजी भेनरुनि सां जेका ज़्यादती कई वई आहे अडियाला जेल जे ॿाहिरि, उनजी असां सख़्ती सां मज़म्मत कयूं था। असांजो मुस्लमाननि जो इहो कचर ई कोन्हे। असांजे साहबान कॾहिं बि अहिड़ो कमु कोन कयो कि असां दुश्मन जी बि न्याणी जे मथां कॾहिं हथु कोन खयोसीं। हीअ असांजे मुल्क में कहिड़ो हाल कयो पियो वञे, इस्लामी जमहूरिया पाकिस्तान सां कहिड़ो असरु कयो पियो वञे। ये पाकिस्तानी कौम इनखे रद्द करे थी ऐं असांखे कंहिं सूरत में हीअ 27वीं गैर आइनी तरमीम असांखे क़ाबिल क़बूल न आहे ऐं हीअ पाकिस्तानी गयूर क़ौम इनजी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत करे थी। ते जे मुज़ाहिरीन जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, उन्हनि जो इहो ई चवणु आहे त 27वीं तरमीम जेका मुकमल गैर आइनी आहे उनखे फौरी तौर रद्द कयो वञे। ॿी सूरत में एहतिजाज जो दायरो वधायो वेंदो। कैमरा टीम सां गॾु शहबाज़ मेमन, WTN न्यूज़ सुजावल।